संग ला कभू झन छोड़बे। बड़ थोथवी हवच मोर जहुरिया, खाए रहे का तैं हा किरिया, नीपोर तंग करके रख दे ए मोर। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। डेमचुल, ए बेटा डेमचुल, जा तो रे गांव म सब घर जा जा के कहि दे, भात खाए ला आही आज। आज पितर के भात खवाए बर नेवता दे देबे जाके सब घा। ए बहुरिया, आ तो वो, ए मन मोर बात ला कोई नी सुने रे, कइसे करंव मैं ह? अकेल्ला कति कति काम ला देखंव, आदमी मन ला नेवता देहे जांव, धन खाना ला बनांव, धन कोचई पान ला टोरे जांव, कुछ समझे नी आवत हवय। ए भड़ुआ डेमचुल, कहाँ हवच, आ ना रे? का होगे डोकरी दाई, काबर बलाए हवच ओ? अरे बहुरिया, डेमचुल कहाँ हे रे? नइ दिखत हे, एतना चिल्लात हंव तभो नइ आवत हवय। तुंहर बेटा कहाँ गे तेला त नइ जानत हवंव मैं डोकरी दाई, मोला तो कुछु नइ बताए हवय ओ हा। अरे इहू डेमचुल ह कहाँ चल दे हवय बहुरिया? घर म जा जा के नेवता देहे ल परही, आज भात खाए ल आही हमर घर सब कोई। त काबर हमन खाना खवाबो डोकरी दाई, गांव घर के आदमी ला नेवता तो नइ देवय। अरे बहुरिया, तोर बबा के ना आखिरी ख्वाहिश रहिस हे कि गांव घर के ला ना मोर मरे के बाद ना खाना खवा दे बला के कहिके। त वही सोचत हवं, बला के खाना खवा देथन ए दारी के पितर म। ले ना त डोकरी दाई, काय होही, खवा देबो, ओमा काय हे? अरे इहू डेमचुल कहाँ चल दे हवय रे? डेमचुल घर म आतिस त जातिन नेवता देहे बर। ए भड़ुआ नी तो अपना संगी साथी के साथ म घुमाइच हे रात दिन। अब देख ना डोकरी दाई, महू ला नइ बताए हे कहाँ गए हे, त बिहन्ने बिहन्ने ले चल दे हवय। ले त बहुरिया, त खाना उना ला बना के रख, मैं डेमचुल बेटा ला कहि देहां आही त। जल्दी जल्दी खाना पीना ला बना डार। हाव, हाव, ले त डोकरी दाई, मैं खाना ला बनावत हवं। ए भड़ुआ टूरा ह ना पूरा संगी साथी मन के संग म बिगड़ गे हवय रे। अब गांव म नेवता देहे जांव, धन मैं कोचई पान टोरे जांव, खट्टा साग बनाए ल लगही, दहियो लाए ल परही ओकर बर। कहाँ ले लांव, मोला कुछ समझे नइ आवत हे। ए डोकरी दाई, आराम उराम मिलिस वो? कस रे डेमचुल, तैं कहाँ चल दे रहे रे? तोला कत्ता बेर के देखत हवं मैं हा। ए दे गांव गली म तो छुछुआत रहे कुकुर बरोबर, आखिरी म तो पूछी डोलात घरे म आ जात हवं, कहाँ जहाँ। अरे गांव घर के आदमी मन ला जा ना नेवता दे देबे रे बेटा। अरे माता राम, काय चीज के नेवता देबो हमन ओ? पितर म भात खाए के नेवता दे के आबे जा गांव घर के आदमी मन ला। ए, निपोर तहूं ह डोकरी दाई, अइसन अइसन काम ला जोंगथस, मैं नइ करंव ये सब काम ला। मोला अच्छा नइ लगे दूसर के घर म जवई हा। तोला जाना होही त जा, मैं तो नइ जांव। ले ना रे बेटा, जा ना रे, काबर जिद्दी करत हवस रे? तोर बबा के आखिरी ख्वाहिश रहिस रे, पूरा कर दे। डोकरा बिचारा तो मर गे। तहूं ह डोकरी दाई, बबा ला बीच म ला के ना मोला इमोशनल कर देथस। ले तो बताओ माता राम, काय काय काम ला करना हे मोला, जल्दी बता, मोर पास टाइम नइ हे साले ला। हाँ, ये होइस ना डेमचुल बेटा, होशियार वाला बात। ले तो, तैं पहिली जा कोचई पान टोर के ले आ। कोचई पान टोर के आबे त सब घर म जा जा के ना नेवता दे के बला लेबे खाना खाए बर। निपोर नइ जांव मैं कोचई पान टोरे ला, निपोर अब्बड़ खजुवाथे कोचई पान हा। नइ खजुवाए रे बेटा, नइ खजुवाए, तरी ले काट के ले आबे ना, धर ले धर के। खट्टा साग खवाए ला परही ना रे बेटा, पितर बर समझे कर। त ले ना डोकरी दाई, खट्टा साग नइ बनही त काय होही हो? आलू मखना म काम चला लेबे। मैं पहुना मन ला चेता रहा। अरे जा ना रे भड़ुआ नी तो, थोकन कोचई पान लाए म तोला अखरत हवय। निपोर ओ दारी तो गए रहे डोकरी दाई, पूरा कुला ह निपोर खजुवा दिस, एकदम लाल हो गे रहिस हे कोचई पान टोरे त। जाके कोचई पान म कूदबे त खजुवाही नहीं त का गुदगुदाही रे भड़ुआ नी तो। ओइसने काम करबे त खजुवातिस नहीं त का होतिस? ए डोकरी दाई, बहुत गद्दा गद्दा रहिस कोचई पान त कूदे हवं, वो मैं का जानों खजुवाही कहिके। साले ला मैं जानत रहितेंव खजुवातिस कहिके त कोचई पान म थोड़ी कूदतेंव, लेकिन ना डोकरी दाई, कूदे म मजा आगे कोचई पान म। निपोर आगे मजा आगे कहाथे, 5500 के सूजी लगवाए हन ते फोकट म रे, फालतू फालतू खर्चा ला डेमचुल तैं करवा देथस। ले जा अब कोचई पान टोर के लाबे, ए दारी कूदबे कुदाबे झन। ले ले त डोकरी दाई, जादा गुस्सा झन कर, मैं लेके आथंव कोचई पान ला जल्दी टोर के। एक झन डोकरी ढाकरी तेकरो दिमाग ला चाट के रख दे रहिथे भड़ुआ हा। कतेक ला समझांव मैं हे, मोला समझात समझात ना मोर ना पूरा दिमाग खराब हो गे। ले रे दादा, बहू कति जांव नहीं त इहू थोथवी हे ना, रंग ना ढंग के खाना ला बना दिही, सोझे बेइज्जती भर होही पहुना मन आही त। इहू डोकरी माता हे ना, पूरा काम बुता ला मोरे ऊपर भिड़ा देथे, एको ठा काम ला तो अपन करतिस। कुछु होही त हम मरे डोकरा ला बीच म ला के निपोर मोला फंसा देथे। ले रे भैया, अब काय करबे, घर के काम ला तो करे ल परथे, लेकिन कोचई के पान ह ओ दारी जादा हरियर हरियर हे अउ जादा उल्होय भी हे। आज ले जाथन टोर के बने अकन ला डोकरी के मुड़ी म डाल देथन निपोर। एक तो पितर म हदराही कर कर के बरा ला ठोंसे हवय टोंटा के आत ले, पोकर्री धर के दू दिन ले हमन ला परेशान करे हवय। बिचारा डामर ह तो मरत मरत बचे हवय। एतो म निपोर डोकरी ला अब खट्टा खाए के शौक चढ़े हवय। काय करिन रे डोकरी के कुछ समझे ला नइ आय साले ला। कइसे डेमचुल भाई, एती कती आए हस गा? ए दे भाई रे टेंगना, कोचई पान तो लेहे आए हवं। डोकरी ल ना बड़ खट्टा खाए के शौक चढ़ गे हवय निपोर, ओकरे बर टोरे आए हवं कोचई पान ला। एहू डोकरी के ना शौक ह कम नइ होथे, बुढ़ापा त काला बढ़त हवय ना, त अउ शौक ह बढ़ते जावत हे डोकरी के। निपोर मरे के दिन म खट्टा साग खाए के शौक चढ़े हवय। मोर तो पूरा दिमाग ला दही करके रख देथे रे टेंगना भाई, का करंव साले ल, घर ले निकल जांव तइसे लगथे कोनो दिन। का होगे डेमचुल भाई, डोकरी दाई त खट्टा खाए के शौक लगे हवय गा। अरे का करबे रे, डोकरी ह रंग रंग के ना साग सब्जी खाए के शौकीन हवय, अब काय ला बताओं मैं हा। कइसे डेमचुल भाई, वो दिन डोकरी दाई ला का होगे रहिसे गा? मैं सुने हंव त डामर भाई ह बेहोश होगे रहिसे, डोकरी दाई ला पोट गैस्ट्रिक बन गे रहिसे का? निपोर बने रहिसे, गैस्ट्रिक बने रहिसे, टोंटा के आत ले बरा ला खा ले रहिसे भाई रे, तेलहा तेलहा ला, त गैस्ट्रिक नइ बनही त का निपोर फेस्टिक बनही? ए डेमचुल भाई, डोकरी ढाकरी आदमी कहाँ ले खा सकही एक एक टुकनी बरा ला, तहूँ कइसे बात करथस यार? अरे टेंगना, मोर घर म आके देख त जानबे डोकरी के चाल ला निपोर। एक एक टुकनी बरा ला खा के मर गे, अउ हमन बर दू ठा बचाए, उहू ला कहथे आधा दे ना बेटा, त पोकर्री नइ धरी त निपोर का धरी डोकरी ला? साले ला कम से कम चार ठा ला बचा दे रहितिस, तभो बन जातिस, त दुए ठा बरा ला बचाए रहिसे। पता नहीं वो दिन डोकरी माता का हो गइस, एक एक टुकनी बरा ला खा दिस, कभू नइ खाए अइसना। पोकर्री नइ धरिस ते ह बन गे, निपोर नहीं त ना डोकरी दाई हा जिंदा नइ बाचे रहितिस, ओकर अभी ना अर्थी ला जलात रहितेन निपोर। डेमचुल भाई, डामर भाई अब बेहोश हो गे रहिसे का गा? डामर भाई बतात रहिसे। अब काय ला बताओं रे टेंगना मैं ह तोला, डोकरी दाई ह इतने कन खाए हे त पादे के मारे पूरा घर ला 2 दिन हो गे बसवावत हवय। अरे डामर भाई कभू काल के बरा खाइस बेचारा, बरा नइ पाइस, लेकिन डोकरी दाई के पादे ला बरोबर पाइस एकदम। बेचारा बेहोशेच हो गे ओकर पादे ला सूंघ के। ओतनो कन नइ पादना चाही डेमचुल भाई, you डोकरी दाई ना हद कर देथे, देखबे त साले ला पूरा गांव म हांका परा गे। कोन हांका पार देबे डोकरी, जानही त निपोर मोला पोठ मारही। अरे इसने बाते बात म डेमचुल भाई मोरे मुंह ले निकल गे त कोटवार ह ना हांका पार दिस माइक म। त तोला कोन कहे रहिस बे कोटवार ला बताए बर? निपोर डोकरी दाई जानही ना त मोला जिंदा नइ छोड़य। अब मैं ह का जानों डेमचुल भाई कोटवार हांका पार दिही कहिके। गए रे बेटा गए, अब डोकरी दाई जानही ना त पक्का मोला मारही, जिंदा नइ छोड़य निपोर। त मैं बताहां तुमन ला। ले ले डेमचुल भाई, मैं जावत हंव, जल्दी बेरा होवत हे कोचई पान लेके। हट रे सारा हो, अच्छा फसान फसाथा मोला। अब डोकरी दाई जान डरही हांका पर गे ओकर पादे के ना, त निपोर मोला जिंदा नइ छोड़य। ले रे दादा, अब कुछु होय देखे जाही, अभी तो कोचई पान ला लेके फिलहाल चलंव ए करा ले। सब टेंशन ह ते डेमचुले के ऊपर पड़े रहिथे साले ला, अब काय करंव? जिनगी म टेंशन भराए जहुरिया, जिनगी म टेंशन भराए जहुरिया। जब ले मैं हा करे शादी तोर से, जिनगी म टेंशन भराए जहुरिया। जिनगी मोरे झंड होगे, टेंशन भराए जहुरिया। लात हंव ओ माता राम, तुमन बर कोचई पान निपोर खाहा तुमन दबा के खट्टा ला। मोला तो निपोर पसंद नइ हे खट्टा फट्टा ह एको ठा। ए निपोर, जेत्ता के पितर नइ आहे ना, तेत्ता डोकरी माता ह मोला पूरा तंग करके रख दे हवय। वो दिन 4-4 किलो आटा के बरा ला खा के मर गे, अउ आज खट्टा खाए के शौकीन हवय। वाह रे डोकरी माता, तोरो शौक ला देखबे त भारी भारी हवय। आज अइसना बनाहूं डोकरी बर खट्टा साग ला, आनी बानी खवाई ह ना बंदेच हो जाही। भूल के भी तंग नइ करे मोला तहां, जेत्ता के पितर नइ आहे ना, तेत्ता के तंग करके रख दे हे मोला ए डोकरी माता हा। डोकरी ला खवाहूं मैं खट्टा सब्जी, ओला धरही अब पोकर्री पोको पोको पो। आज डोकरी ए खट्टा सब्जी ला खाए भार, तहां ना चेती जाही मोला काम बूता जोंगे बर, रंग रंग के रंधवाए ला सीखे हे। फोकट के बहू पा गे ना कमैलिन, त एक से एक रांधे ला बोलत हवय। आज तो पता चलही डोकरी तोला, तैं कोन सो कर सो तैं पंगा लेते, अब समझ आही तोला डोकरी माता। ए मोर जहुरिया तैं बधिया खा ले, मोर संग ला कभू झन छोड़बे। बड़ थोथुई हवच मोर जहुरिया, खाए रहे का तैं हा किरिया। निपोर तंग करके रख दे ए मोला टूरी। एक नंबर, एक नंबर गाना जी, अउ सुनावा ना, अउ सुनावा। अइसे बे कोचई साग चुरी धन नहीं रे? ए दे बनावत हवं जी डोकरी माता बर कोचई साग ला। हाँ, ले त इतना बना ले, अउ कोचई पान ला ला के घर म रखे हंव, बने अकन बना दे। हाँ, डोकरी के ना टोंटा के आत ले बोजबे ओकर मुंह म। तेत्ता के ये पितर नइ आहे, तेत्ता के डोकरी माता ह मोला ना तंग करके रख दे हे। अब डोकरी माता के शौक ला तो पूरा करे ल परही रे भाई, ओकरे बर पितर आहे, अब डोकरी दाई मनात हे, त खर्चा ओकर त हमन काबर डराइन? भारी डोकरी दाई के साइड लेवत हवच बे, जेत्ता बे डोकरी दाई ह तोला जोंगतिस ना एत्ते कन काम, तब पता चलतिस तोला। हाँ जी, मैं तो कुछु नइ करत, एकदम सुते सुते खावत हवं। डोकरी माता मोला ऐसो आराम म रखे हवय। बात तो इसने करत हवं, जना मन राजमहल म रखे हवं। नहीं रे थोथुई, त डोकरी माता ला कहाँ ले इसने रंग रंग के खाए बर दिमाग आथे बे? तैं ह बतात होबे मोला लगत हवय। आन साल तो डोकरी माता एत्ता कन खाए पिए बर शौकीन नइ रिहिस, साले ले ई दारी कइसे शौकीन होगे, मोला कुछ समझ नइ आवत हे। तैं ह रंग रंग के पढ़ात होबे रे डौकी, मैं जान डरे हंव। मैं कुछु नइ कहंव जी, मैं खुद तंग हवं डोकरी माता के देखे। देखा ना, 4-4 किलो आटा के बरा ल खा दिस, अरे रंग रंग के खाए पिए बर हे करत हवय। ए रे बही, मैं जावत हंव, जल्दी खाना पीना ला बना के रख, नहीं तो डोकरी दाई फिर जाही त गारी दिही। निपोर तुमन के नौटंकी ल देख देख के ना मोर दिमाग ह खराब होगे। साले ला भुला जथंव काय काम करना हे तिहू ला। कस रे भड़वा, नी तो काबर बहू ला गारी देवत हवस रे? ए, मैं कहाँ देथंव डोकरी दाई गारी, मैं नइ देथंव। पूछ ले तोर बहू से। बता रे थोथुई, मैं तोला गारी दे हंव रे? हव, हव, डोकरी दाई गारी दिस हवय। मैं तो ओती बइठे बइठे सुनत हवं रे भड़वा, नी तो गारी देथस तेला। अरे माता छुछुवावत हवय ना, तेकरे असर ए हा। जेत्ते के नइ कहन ना, तेत्ते के ना मुड़ म चढ़त हवय। एक दिन ए मुड़ ला मुड़ दिही, थोर थार चुंदी हे, तिहू नइ रहे साले ला। कइसे बेटी, खाना उना बन गे वो? ए डोकरी दाई, खाना उना सब कंप्लीट हो गे, बस वो कोचई पान आखिरी रांधे बर बचे हवय। ए बेटी, ते साग ला जल्दी बना, मैं जात हंव गांव म नेवता दहा। ए भड़ुआ नी तो घूमे भाग गे फिर कुकुर कस, रात दिन देखबे त छुछुवाते रहिथे। हव, हव डोकरी दाई, ले मैं रांधत हंव, ते जा। ए रे दादा, जल्दी रांध देथंव, बस थोकन बचे हे, काम बुता ल खतम कर देथंव, त महूं नहा खोर नहा जाथंव।